ए बाबू हो। हाँ। तुमन खाली हो का? काबर? अरे वो धान के बोरा तोला ऊपर में चढ़ाना हे। नइ अन गा अभी। काबर खाली नइ हो जी? ए, गेम खेलत हन। ओ। कहाँ दाऊ जी, हव जी? ओत नइ हे। ले त हमन जावत हन। बइठो ना, बड़ा आत हे। अच्छा, बइठ रे। अरे, बड़ा आत हे कहात हे, बड़ा खा के जाबो। जइसे कका के मर्जी। लेकिन कका, एक बात तो माने ल पड़ही, तोर ए घर में भारी मान हे भई, तोर आते ही बड़ा बने के चालू होगे भई। राम राम रटते रटते बीती रे उमरिया, रघुनंदन कब आओ। वाह, अरे, राम राम, राम राम, राम राम, राम राम, राम। हाँ, बइठो, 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 बइठो। हाँ, हाँ, राम राम। अउ सुनाव साहू जी। छोटे दाऊ से मिले बर आए रहेन। अच्छा, त चाय वाय? ले ना, बड़ा खा के पीबो। अरे, बड़ा बनावत हव का हो? नहीं। त कइसे साहू जी मन ह बड़ा खा के चाय पीबो कहात हे? कोन जन? अरे नहीं भई, हमन जाबो कहेन त तोर बहू कहिस हे। का कहिस हे? कहिस हे बड़ा आथे कहिके। न रे? हाँ। हाँ, वइसने कहे बहू। मैं खाए के बड़ा ल नी कहे हों, आप ला आवत हे कहे हों। मोला आवत कहे हस? हाव। मोला किहिस जी आवत हे कहिके। आय, तोला किहिस हे? बड़ा आथे कहिके? हाव। त हमर टाइम फालतू खराब होगे त। ओकर लिए माफी साहू जी। अब का किया जाए? काला का किया जाए? बड़ा के नाम सुन के मुंह में पानी आ गे। पानी आ गे? आना छे। अच्छा, का हे साहू जी, बड़ा बनवाहूं, तब दार ल तो 2 घंटा पानी में डुबाए ल लगही। अच्छा। ओकर बाद में ओला धोए ल लगही। अच्छा। धोए के बाद में ओला पीसे ल लगही। अच्छा। पीसे के बाद में तेल ल गरम करे ल लगही। अच्छा। तब जाके बड़ा बनही। ए मान के चलो, बड़ा बनाही त कम से कम 3 घंटा समय त लगी जाही। बात तो सही है। त कइसे रे, 3 घंटा रुकबो रे? वाह, रुक जाबो, आखिर घर में जाके काज करबो। उरिद दाल ल डुबो देवो, साहू जी मन ह बड़ा खा के जाबो कहत हे। त सुन ना साहू जी, आपके घर मुरकू पापड़ हवे का? काबर साहू जी? मुरकू पापड़ ला फोड़वा दे, उही टाइम पास अपन खात रहितेन। त बड़ा नइ खाव जी? का हे, बड़ा में अभी समय हे, तो मुरकू पापड़ ला खात अपन उही में टाइम पास करत रहितेन। मुरकू पापड़ हवे बहू? नइ हे। मुरकू पापड़ तो नइ हे कहा साहू जी। त अइसे कर ना, सेवई बनवा दे। सेवई हवे बहू? सेवई त नइ हे। जाबे, दुकान ले सेवई ले आ। त पइसा? साहू जी, सेवई बर पइसा दे दे। 10 रुपया में त आथे ना सेवई पाकिट हे? हाँ। हाँ, ये ले। अउ दूध, काजू, किशमिश हवे कि नइ हे, वहू ल पूछ ले। काहे घेरी भेरी जवई अच्छा नइ लगे। दूध, लवांग, इलायची, काजू, किशमिश हवे बहू? काजू किशमिश तो नइ हे, लौंग इलायची बस हवय। दूध अउ काजू किशमिश बर घलो पइसा दे दो। चिल्हर तो नइ हे, 200 के नोट भर हवे। कोई बात नहीं, दुकान वाले घलो चिल्हर दे दिही। हे गा बाबू। सेवई त नी मिलिस गा? आय? त ओकर बदला ठंडा लाहूं। ला त। कतना के हरे जी ठंडा? 40 रुपया के। त पैसा त बचिस होही। ओकर गाड़ी में पेट्रोल डलवा दूं। त सुनो न साहू जी, ठंडा त पी डरे, अउ बरा बनाए बर उरीद दाल ला फिलो डरे, अउ बरा बने बर समय लगही। त मैं कहत रहेंव साहू जी, मोर एक ठन काम ला मदद कर देतेव का? का काम? वो का हे, धान के बोरा नीचे में हावे, ओला ऊपर में चढ़ाना हे। के ठन बोरा हे? वो ज्यादा नहीं हे, वो मात्र 150-200 होही। अइसे करो ना, बड़ा कैंसिल कर दो। वाह, दाल ला डुबो डरे भाई। ओला अदौरी बड़ी बना दूं। चल बे। बड़ा खवाहूं त खवाहूं, फेर ये बोरा मन ला सफा ऊपर डहर चढ़ाहूं कि सोचे रहेंव। रेंग दिन। अब ये बोरा चढ़इया कहाँ खोजंव?